जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। प्रदेश म विधानसभा चुनई के दूसरइया चरण बर नामांकन पत्र जमा करे के आज आखिरी दिन रिहिस। जमा नामांकन पत्र के जांच काली 31 अक्टूबर के होही अउ प्रत्याशी मन 2 नवंबर तक अपन नाम वापस ले सकही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज दुरूग कलेक्टरेट म पाटन विधानसभा क्षेत्र ले अपन नामांकन दाखिल करिन। उहें, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे के प्रमुख अमित जोगी ह पाटन विधानसभा क्षेत्र ले अपन नामांकन पत्र दाखिल करे हे। कांग्रेस के महासचिव प्रियंका गांधी ह आज खैरागढ़ अउ बिलासपुर म आमसभा ल संबोधित करत कहिन हे कि राज्य म फेर कांग्रेस के सरकार बनही, त महतारी न्याय योजना के तहत गैस सिलेंडर म 500 रूपिया के सब्सिडी दे जाही। ओमन 200 यूनिट तक मुफत म बिजली समेत कई ठिन घोषणा घलो करिन। ओमन ह राज्य के 6000 ले जादा स्कूल मन ल स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल मन ल अपग्रेड कराए जाए के संग स्व सहायता समूह मन के कर्जा माफी के संगे संग तिंवरा के खरीदी समर्थन मूल्य म करे के ऐलान करिन। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह प्रियंका गांधी के घोषणा मन ऊपर कहिन हे कि कांग्रेस सिर्फ वादा करके जनता ल छलत हे। महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह आज धमतरी म भाजपा प्रत्याशी मन के समर्थन म आमसभा ल संबोधित करिन। ये मौका म ओमन ह राज्य के कांग्रेस सरकार ऊपर निशाना साधत कहिन हे कि ये सरकार भ्रष्टाचार म डूबे हे। ओमन प्रधानमंत्री आवास योजना के बात करत कहिन हे कि राज्य सरकार ह केंद्र सरकार ले मंजूर होए गरीब मन के आवास ल बनाए के मंजूरी नइ दिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अवइया 2 नवंबर के कांकेर अउ 4 नवंबर के दुरूग आए के कार्यक्रम प्रस्तावित हे। ए दौरान श्री मोदी कांकेर अउ दुरूग म राखे गे जनसभा ल संबोधित करही। सतर्कता जागरूकता सप्ताह आज ले शुरू हो गे हे, जउन ह 5 नवंबर तक चलही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले राखे गे हाई अउ हायर सेकेंडरी स्कूल परीक्षा बर प्राइवेट विद्यार्थी मन काली 31 अक्टूबर तक परीक्षा फारम भर सकही। उहें, लेट फीस के संग विद्यार्थी मन अवइया 15 नवंबर तक आवेदन कर सकत हे। अउ विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा काली सिराही। ये परब के आखिरी दिन काली मावली माता के डोली अउ मां दंतेश्वरी के छत्र के विदाई के रसम अदा करे जाही।